सांस बंद हो जाथे भाई गऊ, सांस बंद हो जाथे एकदम। ऐसे का? हाँ। यो रुद्रा ब्लॉग संगवारी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो अभी हमन हाबन पांडुका गरियाबंद रोड में, अउ अभी हमन ह जावत हन कहाँ, तेला तुषार भाई बताही। त संगवारी हो, हमन जात हन कहाँ? चिंगरा पका। चिंगरा पका। हाँ, वाटरफॉल है एकदम मस्त। आप मन ला व्यूज दिखाबो, कौन कौन नहात तउन दिखाबो। संगवारी हो, ये वाटरफॉल पांडुका से के किलोमीटर है भाई? पांडुका से है भाई ये 7-8 किलोमीटर बस। चल, 9-10 किलोमीटर मान ले, 10 किलोमीटर है नहीं। गरियाबंद रोड में है संगवारी हो, जब भी अगर पांडुका गरियाबंद आवत हो तो बीच में चिंगरा पकार पड़थे, वहाँ आप मन घुस सकत हो। मोर गाँव मत आओ। एकर गाँव मत आओ। तो संगवारी हो, चलो स्वागत करथन फिर यो रुद्रा ब्लॉग में। आप मन वीडियो में बने रहो। चलथन फिर वाटरफॉल, मस्त आप मन ला फुल मस्ती करवात हूँ, आप मन ला फुल मजा करबो। मोर साथ में है रमेश भाई, जो कि मोर गाड़ी चलात हे बेदे भाई ह, अउ वो भाई मन ह दू झन हेबे ओदे अपन गाड़ी में। हमन अब फिर चलथन, फिर बहुत दिन में ब्लॉग लात हूँ यार, ओकर लिए माफी चाहत हूँ। घुमाव, एती तेती घुमाव हम नहीं ना, पर वजह से हरे। तो संगवारी चलो वीडियो में बने रहो फिर लास्ट तक, तब तक आप मन ला रोड के मजा लो। ओके संगवारी, यो रुद्रा ब्लॉग। दोस्तों, मैं ब्लॉगर। दोस्तों, बहुत दिनों से आप लोगों की बहुत कोरियर आ रही थी। यूट्यूब जानते? यूट्यूब। यूट्यूब, यूट्यूब। यूट्यूब जानते? हाँ, जानता ना। साला हुई माही वीडियो। या भाई। बने। YouTube, YouTube, YouTube. YouTube, YouTube. हाँ, हाँ। तो संगवारी हो, फाइनली हमन ह पहुंच गए हन। कहाँ पहुंचे हन भाई? चिंगरा पका। चिंगरा पका। तो चलो चलथन फिर, नहाना वहाना है, फुल मस्ती वस्ती करना है। आप मन ह लास्ट तक वीडियो में बने रहो, तब तक हमर मन के मस्ती देख पाहू। अगर नहीं देखू तो वीडियो बंद कर दे यार, मत देखो। वाह, देखना है, एक नंबर मस्ती वस्ती फुल होही तुम्हारे। फुल माहौल के साथ आए हैं हमन ह, पूरा ग्रुप अपन देख सकते हो आप लोग। घना घना जंगल हेबे पूरा, अउ ओती पहाड़ हेबे, वहाँ से झरना गिरत हे। ऐसे कि के कहना है भाई एकर मन के, अब मैं नहीं जानो गिरत हे कि नहीं गिरत हे, लेकिन पानी के आवाज मोला सुनाई देवत हे। भाई मन नहा के आवत हे दे। देखना है कहाँ के। अजय तिवारी देखेंगे, कहेंगे, "गाँव में नहीं भेजूंगा।" पूरी गाँव वाले पैर ही नहीं पहुँच रहा है। दे दे। ये काटा वाटा नहीं रहा, नहीं। दोस्तों, मैं ब्लॉगर। संगवारी हो, तो मैं जात हूँ अभी नहाए बर। काबर सुबह के नहाए में बहुत ज्यादा गर्मी लगत हे। अउ मोर साथ भी तुषार चक्रधारी है और कैमरामैन, आप मन भी साथ देना चाहते हो तो दे। हाँ, हाँ, आत हो ना भाई, आत हो। मैं नहीं बोला भाई। आत हो भाई। सुन ना भैया, मोर चाबी धर ना। ए भैया, देना गा। चश्मा पहन के जा रहा हूँ संगवारी। देख के जी, गड्ढा आवे। दिखत नहीं है कहीं। ये रुद्र ब्लॉग। यो रुद्र ब्लॉग। संगवारी हो, जेन जेन ला नहाना है वाटरफॉल में, मन जल्दी चिंगरा पकार आओ, मैं इंचा छाबा रुके हवो। तुरंत, तुरंत आओ। तै मोर मया के सपना, बसे हावस मोर मन मा, जिनगी भर संग रहिबो, जैसे बाती अउ दिया ना। तोता मैं बन जाहूँ, बन जाते मोर मैं। अरे देख तो वो, कौन हाथ मारत हे? भौजी मन तो नहीं आए। भाई गऊ। सांस बंद होता था एकदम। ऐसे का? हाँ। ठीक, ठीक। दोस्तों, ये मैं ब्लॉगर, और ये हाँ बड़े ब्लॉगर। एल्बम। एल्गोरिथम इंस्टाग्राम के। बहुत मजा आथे संगवारी हो, अगर जे मन नहीं आए हो, वो मन जरूर आवा यार, यहाँ मस्ती अस्ती करे बर। सावन के मौसम में ही माहौल रहथे, बाकी दिन नहीं रहा गर्मी में। मेरा भाई। लागथे सारा चटर चटर। माँ कसम भाई। चट चट लागत हे। चलो, वहाँ के मजा आवो, वहाँ मस्त मस्त पानी है। चलो। या। देखा तो भाई, झरना वहाँ ऊपर है, इतना मजा आ बहुत ही जबरदस्त जगह है यार, मजा आ गया। झरना। ए, लुकु लुकु। लुकु लुकु, जोहार संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, तो फुल मस्ती वस्ती कर रहे हमन हा। अब हमर मन के बेरा होवत हे जाए के। और आँखी हो चुकी है लाल। और आँखी हो चुकी है लाल। नहवई नहवई में तो हो जाथे, जानता साला करिया में पता घलो नहीं चलत, लाल होय कि करिया होय, का होय, समझ नहीं आवत हे। संगवारी हो, तो बहुत ज्यादा मस्ती करेन, बहुत ज्यादा, देख पूरा वसूल हो चुका है। पैसा वसूल। फन सिटी से ज्यादा मजा नहीं आ रहा है। ज्यादा मजा। काबर यहाँ वो अच्छा अच्छा टूरी मन आए रथे। राहन नहीं। रुको जरा, सबर करो। संगवारी हो, जैसे हम आप मन यहाँ से नहा के निकलहू ना, तो एक ठो झुलना बने यहाँ, तुमन ला ना झुलना झूलेच ल पड़ही, और नहीं झूलहू ना तो सांप काट डाल ली। हाँ। डाल ली भैया, डाल ली। ये चिंचांडी रुपीस। ओ, तो संगवारी हो, चलो फिर चलथन घर डहर अब। और गाइस, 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 एक स्पेशल जगह। हाँ, हाँ। वहाँ पीछे जंगलों के पीछे एमसी स्टैन पैदा हुआ था। चलो गाइस, तय चलथन मस्त है धीरे धीरे। चलो, चलो। संगवारी हो, यहाँ अगर आवत हो ना आप मन हो, तो फुल पार्टी वार्टी भी कर सकत हो, चिकन, बोकरा, सब चीज ला सकत हो खाए पिए बर। बस फोन लगा दे। बस पार्टी वार्टी चलत रहथे संगवारी हो यहाँ। हमन ह तो पार्टी वार्टी करे बर नहीं आहन, बस एंजॉय करे बर आ रहे, नहा वहा बर। और नहा वहा के चल देन साला, नहाबे तभो ले उसनेच के उसनेच, करियाच के करिया दिखत हे। चल भाई, अब जाबो, बहुत ज्यादा टाइम हो गया। नान कुनो बनात हे ब्लॉग ला, थोड़ा माफी दो संगवारी हो। ये दे, ले जात हन। यो, ये रास्ता हमन आने गाड़ी लेकर पार्क कर रहे हैं। ये दे, गाड़ी तको तिप गे हे। चश्मा मैंने पहन लिया, चाबी मेरा जल्दी से दे दो सर, मैं गाड़ी चालू करूंगा और निकलूंगा, बहुत टाइम हो रहा है। चलो, बहुत पब्लिक है गाइस यहाँ, आप देख सकते हो ये दे वाटरफॉल के मजा ले बर। लीनू, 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 लीनू। क्या कर रहा है? नहीं। हेलो, हेलो। मिट्टू, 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 मिट्टू। काटा ना, काटा वो, काटा। अबे, अबे। कान ला धर दिस। नहीं काटता रे, नहीं काटता रे। अरे वो कचड़ा था, निकाल रहे। भाई, भाई, कान ला धर दिस। अरे नहीं काटता रे, ना बेटा, काटेगा रे, लल्ली। ए लल्ली। काटते नहीं। काली घटा कारी बदरा छा गया। मिट्टू। तो रात में दीदी मेरे को ना, मेरे घर ए, उधर नहीं जाने का, इधर आने का। वो नहीं, इतना प्यार होता है ना। नहीं, देख तो बाल। घर में चला जाएगा ना, तो नहीं चिल्लाएगा, लेकिन मैं जाऊंगा, चिल्लाता है। बाल वाल कान वाल। तब तक चिल्लाएगा। अच्छा। एक दिन दिमाग। तोता ते बन जाबे, बनहूँ मैं तोर मैना, परेवा ते बन जाबे। इसको करना। चुप। चुपचाप रह। यो रुद्रा ब्लॉग संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अभी हमन ह सुतत नहीं रहेन, मैं एडिटिंग वेडिटिंग करत रहूँ, एदे ब्लॉग ला एंड करत हूँ अब। भाई सुतत हे, एदे अपन तुषार भाई ह, अउ भाई मन एती, एदे भाई, अउ एदे भाई, सब झन हावे एदे। अउ संगवारी हो, हमर मन के आज के मस्ती कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। कैसे जी? आज गे रहेन हमन चिंगरा पकार, अउ अभी रात हो चुके हे, अब मैं ह ब्लॉग एंड करत हूँ। हलवा जलवा बनाए हैं अपन, बहुत दिन बाद लाए हूँ, कल ले बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। माफी चाहत हूँ संगवारी हो, लेट से ब्लॉग लाता हूँ, ओकर वजह से। काकर वजह से? ब्लॉग ला लेट से लाता हूँ। हाँ, ब्लॉग लेट से लाता हूँ, ओकर वजह से आप मन ला माफी मांगत हूँ। बहुत बहुत धन्यवाद, आप मन ह मोर ब्लॉग ला इतना टाइम से देखे हो, ज़्यादा टाइम नहीं लगाऊँ मैं। और ब्लॉग कैसे लगिस कमेंट बॉक्स में लिख दो, अच्छा लगिस हे करके, नहीं लगिस हे तभो लिख दो। बाकी मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और लास्ट में यो रुद्रा ब्लॉग।